जोग लगन ग्रह बार तिथि, सकल भय अनुकूल, चर अउ अचर हर्ष जोग, राम जनम सुखमूल। राम के जनम काकर बर? बोले जड़ अउ चेतन के सुख के लिए। जड़ चेतन के सुख के, जड़ अउ चेतन का हे, अउ समझना। हमन जतका कन रेंगथन, दौड़थन, भागथन, कमाथन, खाथन, जतका कन घर बनाथन, हमन जतका जीव हन, ये सब जीव जेमन रेंगथे, एमन सब का हे? चेतन जीव हे। जड़ जीव कोन हे? जे एके जगह में रहे रथे, हाले नहीं, डोले नहीं, अउ जगह में रहे रहे ओकर उम्र ढल जथे, अउ वइसने वइसने मर जथे। ये का हे? जड़ जीव। ये दोनों के कल्याण करे बर भगवान राम के जनम। अवतार काकर बर? बोले, विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु, माया कोन अपार। भगवान राम के अवतार बोले काकर लिए? विप्र मतलब ब्राह्मण, धेनु मतलब गाय, सुर मतलब देवता अउ संत मतलब सज्जन हे। चारों के हित बर भगवान राम के अवतार। चारों करे बर। प्रकट काकर बर? मानस के छंद कहिथे कि माँ कौशल्या के जब भगवान राम प्रकट हो गया तो कैसे आए? भय प्रगट कृपाला, दीन दयाला, कौशल्या हितकारी, हर्षित महतारी, मुनि मनोहारी, अद्भुत रूप विचारी। ऐसे नहीं है इसका। कमल फूल में खड़े होके दंदन ले भगवान विष्णु खड़े हो गए, चक्र वक्र धर के, गदा वदा धर के खड़े हुए, तो कौशल्या मैया कथे, माँ, तोर बेटा आ गे, आँखी खोल। कौशल्या मैया आँखी खोलिस, अउ आँखी खोले के बाद कथे, ते कोन अस महाराज? त कोन अस कि तुम भगवान विष्णु चका कथे, मोला नहीं चिन्हस वो? हाँ, हाँ, नहीं चिन्हों, मैं तोर बेटा हूँ कहिस। माँ कौशल्या कथे, दुनिया के दाई ह लइका बियाथे, 9 महीना बाद जब कोनो लइका आथे, त 2 किलो, 3 किलो, 4 किलो, 5 किलो के रथे। यहाँ कोई 70-80 किलो के मोर लइका नहीं। फेर कहिस भगवान ला माँ कौशल्या, अगर दुनिया के दाई अगर लइका बियाथे, त एक चीज हे, ये लइका के ज्यादा से ज्यादा अतकी बड़ रथे वो साइज हे, अतकी बड़ ओकर हाइट रथे। ये कोई 7-8 फीट के का मोर लइका हे? बोले, नहीं, मजाक झन कर, ते कोन तेला बता। भगवान कथे, तोरेच लइका हूँ। माँ कौशल्या कथे, नहीं, मोर लइका अगर तोला बनना हे, तोला अगर मोर लइका बनना हे, त नानचुन लइका बन के मोर गोदी में आ, ते खेलबे, मैं तो चुप करहूँ, भूख लगही, खवाहूँ, तोला नींद लगही, सुताहूँ, तब ते मोर बेटा, मैं तोर दाई बनहूँ। बड़े जान देवता घलो नानचुन लइका बन के गोदी में खेल दिस। ये माँ के ताकत हे, ये माँ के ताकत। और एक निवेदन आप सबसे कर दो प्यारे, मोला लगथे कि ये संसार में जब सबसे स्पेशल चीज अगर कोनो बनाइस होही, या सबसे स्पेशल प्राणी अगर कोई बनाइस होही, त मोला लगथे कि वो प्राणी, विशेष प्राणी के नाम हे माँ। काबर कहा था, एक बेटी मइके में रहे के बाद 18 साल बाद जब वो दाई ददा लइका बेटी बोझ लगथे, ससुराल घर में खेदार देथे, शादी वादी करके रह जाथे, अउ शादी करके जाए के बाद ओकर घर वाले का आधा मारथे कि पूरा मारथे, तेकर ठिकाना नहीं हे, तिहां ओकर घर में एडजस्ट करके रथे। पहला त्याग। दूसरा त्याग, 9 महीना के गर्भ में एक संतान रखथे, अउ जब 9 महीना तक के गर्भ में संतान रखे, तो पांचवा महीना से लेके नौवां महीना तक 2 किलो के लइका ल पेट में रखे रखे सरी बूता करथे। खेती रे, किसानी रे, बर्तन रे, भाड़ा रे, पानी रे, कांजी रे, खाना वाना से लेके सब काम, लेकिन एक ठो गोहार नहीं कहा है कि मैं आज के काम नहीं करूं। वो दाई हे, जे 2 किलो के लइका ल पेट में रखे रखे 4 महीना तक सरी बूता करथे। एकर जतका कन पुरुष मन बैठे, सब पुरुष मन से निवेदन कर दें, तुम्हार गांव 2 किलो बोल्डर मिलही? क्या बात है, अउ अच्छा बात है। त एक काम करो, इसने 50 रुपया गमछा वमछा लो, अब बोल्डर ला इसने बीच में बांधो, अइसे लपेटो, अउ लपेट के तुम्हार पेट में से कट कट ले बांधो। अब बांध के ना तुम्हार जे जे बूता करथो नहीं, बढ़ई गिरी, मिस्त्री गिरी, नेतागिरी, दाऊगिरी, सब गिरी, जो गिरी करथो सब करना। कट डरबो, हमर 2 दिन बाद पीठ ह कोकड़ी हो जाही। हाँ, पीठ कोकड़ी हो जाही। अउ निवेदन करना प्यारे, माँ होय, जे 2 किलो के लइका ल पेट में रख के सरी बूता करथे, एकर सेती ये माँ बाप कोनो कवि कहिस, लेखा कि माँ बाप की दुआ कभी खाली नहीं जाती। माँ बाप की दुआ कभी खाली नहीं जाती, माँ की बददुआ यूं ही टाली नहीं जाती। अरे यूं तो चार चार औलादों को एक माँ, अरे यूं तो चार चार औलादों को एक माँ बर्तन मांज कर पाल लेती है संतों, पर कलयुग की विडंबना तो देखें, चार चार औलादों से एक माँ पाली नहीं जाती, चार चार औलादों से एक माँ पाली नहीं जाती। और हम रामायण सुनने बैठ जाते हैं। घर के दाई ददा मन ह रोवत हे, अउ ते दुनिया दुनिया देवता कर जाके दुनिया भर के कपड़ा वपड़ा चढ़ात हे, का मतलब हे बता? घासीदास जी महाराज कथे कि घट के देवता ल मनइबो, कहाँ मंदिर म जइबो? घर के देवता खुश नहीं हे, ते मंदिर जाके अगर दुनिया भर के आडंबर करत हस, कोई मतलब नहीं हे। पहले घर के देवता ल मना, अउ जे दिन तोर घर के देवता मान जाए, वो दिन को याद रखना, फिर दुनिया के सरी देवता तोला मिलही। अतका करबे त। लेकिन हम खाली ढकोसला, देखाना अच्छे, आरती करथन, आरती करे ठिकाना नहीं परे, आरती करे जान कहीं जोरदार, कैसे? तेरा तुझको अर्पण, तेरा तुझको अर्पण, क्या नहीं मेरा, ओम जय जगदीश हरे। आरती के जान, आरती के जान, तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा, ओकर मतलब का समझना? सब कुछ तोरेच हे, मोर कुछ नहीं है। वो घर हे ते हा तोरेच हे भगवान, अउ वो हार्वेस्टर तोरेच हे कथों त, अउ होंडा तोरेच हे भगवान, मोर कुछ नहीं है। बाइक नेकलेस तोरेच हे, करधन सांटी सब तोर, ये कपड़ा वपड़ा सब तोर। अउ हुरहा म ओतकी विष्णु भगवान प्रकट हो कहे त, ले तोर 10 एकड़ ल मोर नाम कर त करही हो। त दिमाग खराब हो जाही, तुरंत आरती के लिरिक्स बदल जाही। कैसे? तेरा, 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 पैसा मेरा, मेरा। ये माना हमन, अब हमन ह रामायण सुनत हन, है नी? एला किस्मत कथे गा, अतका कपटी, अतका बेकार, अतका घटिया होए के बाद घला हमन रामायण सुन डरथन। ये अउ कतका संस्कारी नंदा गे। एक जमाना रहय कि घर घर में संस्कार रहय, कार काकरो घर नहीं रहय, है नी? जेकर घर बिरले में साइकिल रह जाथे, बहुत बड़ बात, देखो, देखो। जेकर घर पहली बार गाड़ी लाथे, तो गाड़ी देखो, देखो। जेकर घर टीवी रहय, टीवी वाले घर टीवी देखे बर जाथे, सब पूरा घर कचका के भीड़े रहय, है नी? हमार जमाना में हमन हाथी में देखन, अउ शक्तिमान देखन, त देखे ल जान ना, त वो घर में नहीं, एक ठन टीवी पूरा गांव वाला, त वो भरे रहय ना, त टप ले कोई घर वाले कोई हुरहा में टीवी बंद कर, त हमार दिमाग खराब हो जाए। अइसन टीवी कतको लोग अइसने कहा के निकलन, चमकात चमकात। ये रहय, नंदा गे, हर घर में संस्कार रहिसे, कार रहिसे, आज के घर घर में कार हे, संस्कार ह नंदा गे। एक ठन संस्कृति रहय दाई। हमन एक जमाना में गाना गान, रामायण वाले मन जब रामायण पढ़े ना, एक कट्ठा धान में रामायण पढ़े। आज के मन 12,000, 15,000 लेकर रामायण करथे, फ्री में नहीं करे, हमन फ्री में नहीं, हाँ, ये मन देबो कि तब आबो के। भगवान कसम नहीं देव कतिस नहीं, मैं नहीं आ रहा था। काबर आते जी? ये मन देबो कि तब आबो के। ये तब का बच के बता? मनोरंजन भर बाँचे अभी, खाली मनोरंजन। कथा से कोई मतलब नहीं। याद रखना, कथा व्यथा दूर करथे प्यारे। एक जमाना में हमर गाना चले, सियान मन गाए गाना। का गाना? राम धरे धनुष लखन धरे बाण, चले सीता दाई के खोजन बर कबीर हनुमान। बिसल गे, बिसल गे, राही रे फूल गे। अब के गाना लिखे, ये गाना का बदल दिस, बड़ा जोरदार बदलिस। कैसे? सास गारी देथे, ननद मुँह लेथे, देवर बाप मोर। सैया लाठी मारे हे, पड़ोसी मजा ले हे, करार गोंदा फूल। गांजा गली मा तोरे ढेरा पीपर तरी हो। ये आज के गाना। पहली गाना राम धरे धनुष लखन धरे बाण। अभी कतका बदल दिस ले बता। पहली गाना अइसनो रहय, सियान मन बैठे हो। जिस समय लक्ष्मण मस्तुरिया जी के गीत लिखे रहय, वो गीत के शुद्धता देख, एको कन गंदगी नहीं, प्रेम के मया गाना हे, मया गाना लेकिन शुद्धता बड़ा जोरदार। कैसे? बोले बड़ा, बड़ा आनंद के संग। तैं बिलासपुरहिन अस, तैं बिलासपुरहिन अस, अउ मैं रायगढ़िया, तैं बिलासपुरहिन अस, अउ मैं रायगढ़िया, तोर मोर जोड़ी हवे हे सबले बढ़िया, तोर मोर जोड़ी हवे हे सबले बढ़िया। प्रेम के गाना, कोई गंदगी नहीं, कोई गलत नहीं समझे, समझ गई? एक गाना अउ रहय वो जमाना में, काय गाना? ये धमधा के राजा बाबू तोर कइसन लागे हो, तोर कइसन लागे लबर लोर हो, तीतुर मा झोर झोर, राय झुमा झुम बास पात, पांसर रे कारेला पात, लेबिर लाबर पीपर पात, झुमा जाय पड़की झुमा रे जाय। तब फिर कहा है, अरे यार, कहाँ तर माथा से उही धमधा डहर के, तो धमधा गाना गाय। वो धमधा के राजा नोनी, हमर मामा लागे हो, हमर मामा लागे लबर लोर लोर, तीतुर मा झोर झोर, राय झुमा झुम बास पात, पांसर रे कारेला पात, लेबिर लाबर पीपर पात, झुमा जाय पड़की झुमा रे जाय। नंदा गे, ये गाना लगा देबे ना चाहिए नहीं मिले। ते मंच बैठे बैठे गाँव गाना बार गा, मोंगरा मोंगरा के, ता चालू, मोंगरा मोंगरा का। ये जमाना है, ये जमाना है, वो जमाना हमन कथा सुनत हन। अच्छा, एक बात बता दो, मानस एक बात की, छट्ठी घर में जात ह, त कैसे रहना चाहिए? छट्ठी और नामकरण के संस्कार कैसे होना चाहिए? मानस के जब भगवान राम के जन्म होइस कथे ना, त मन संतोषे सबही के जहाँ तहाँ दीन्हे आशीष, सब झन आशीर्वाद दे, लइका ल पाए, अब खुश रहिके आशीर्वाद दे, घर ले जाए, ये चलत रहय। अभी हमन आथन ना, फोटो खिंचाए बर मंच में चढ़थन। मैं आंव ना, त मोला बताए रहिसे कि 4 बजे रामायण चालू करना है कहिके। आंव त देखेंव, यहाँ 4 नहीं, 7 बज गे हे, उतरेच नहीं हे। पूछेंव का कारण है, त बताइस वो कैमरा वाले दवात हे, कदे हरे? हाँ, अच्छा, अतका के सगा मन, आप खास कर बोरसी वाले माता मन से निवेदन कर दंव, कोन कोन लइका ल पाहो, हाथ उठा दो। एके झन ते भर, दू तीन झन पाहो, तहूँ बर पाहा, अच्छा, तहूँ पाहा। तुमन धोखा म पा परे हो का? मैं धीरे से हाथ उठात हों त कथों। अच्छा, अतका कन मन लइका ल पाव, कोन कोन, ईमानदार से बताना, कोन कोन लइका ल आशीर्वाद दे? चलो, का आशीर्वाद दे? पाँव भर परे, भांचा कथा। तब कइसे करबे, पाँव भर परबे? बाकी मन ला का आशीर्वाद दे? नहीं, पहले सियान मन आशीर्वाद दे। लइका जइसने पातिस नहीं, लइका ल देखते ही कहाय, दूधे खाय, दूधे अँचोय, 11 गांव गौंटिया बने, ये आशीर्वाद रहे। कइसे सियान? मुड़ी ला डोलाबो पथरा, बने डोलाय कर बता। ये पहली का आशीर्वाद, बाप के आशीर्वाद नंदा गे। काबर? घर वाले मन व्यस्त हे, सगा मन मस्त हे, रामायण वाले मन त्रस्त हे। हाँ, घर वाले व्यस्त हे, सगा मन मस्त हे, रामायण वाले त्रस्त हे। घर वाले खाना खाय, नहीं खाय, देखे में व्यस्त हे, कोन सगा आय हे, कोन नहीं आय हे, रामायण वाले मन कति जान बैठी, कति जान सोहर चालू, कति जान आरती करबो, कति जान लुगरा देना, कति जान नहीं देना हे, अतका सोचे में व्यस्त हे। सगा मन खाय पिए कस के, गाँव घूमे ठस के मस्त हे। रामायण वाले मन गुड्डू मौसी वाले गाना लगाय वाले फरमाइश में त्रस्त हे। अउ ते आखिरी में आधा घंटा गाना गाय के बाद, नहीं नचवाय के बाद, एक ठा गाना भला मत गा। रामायण वाले मन के धनिया बो देथे। हाँ, तोर पैसा नहीं दे, जो करना कर ले, रेंगो, अइसने कथे भैया, कथे रामायण मत करा, डीजे वीजे में घूम घूम नाच, वो ज्यादा अच्छा है। निवेदन करो पहले, भगवान शंकर जी महाराज जिस कथा को आज सुन रहे हैं, जन्म अवतार प्रकट तीनों, और सुने के बाद कि कहत सुनत रघुपति गुण गाथा, कछु दिन तहाँ रहे गृहनाथा। कहइया किहिस, सुनइया सुनिस, और सुने के बाद जब कथा के आनंद अच्छा लगथे ना, तो सुनइया मन कैसे कैसे समय बीतथे पता नहीं चले। अब बैठे बैठे में भगवान शंकर को जब सुनत रहिस, नींद पड़ गे, आनंद के संग आँखी मुंदा गे। और जब आँखी खोल के देखिस, तब बड़ दिन बीत गे रहा है, बैठे बैठे कहइया कहते रह गे। अब कैसे करे जाए? भगवान शंकर आँखी खोलिस, सती ल कथे, "सती, असकट लग गे?" "पूरा असकट, सुनते नहीं तो काला असकट नहीं लगी।" कथे, "चल जाबो, तुरते चल, अभी बिदा बिदा मांग।" मुनि संग बिदा मांग त्रिपुरारी, बिदा मांग के भगवान शंकर निकलिन। कहाँ? चले भवन संग दक्ष कुमारी। अच्छा, ये बिदा मांग के निकले, तो बिदा मांगे के तरीका होथे। मैं तुमन ल बतात हूँ, तीन प्रकार के बिदा होथे। एक बिदा दिए जाथे, एक ठन बिदा लिए जाथे, एक ठन बिदा रोए जाथे। रोए वाले बिदा में बेटी बिदा, रोए वाले बिदा में बेटी बिदा। तुमन ह बेटी बिदा में रोथो धुन नहीं रो? हैं? रोथे मतलब तें नी रोस, तें एंजॉय करत हवे, है नी? सब झन रोथो, जोर से रोथो। कैसे रोथो? अइसने हाँस के रोथस? वाह, नाइस, जबरदस्त रोथस फेर। हमर गांव म रोथे खतरनाक, हमर गांव म रोए भर नहीं, तीन काम एक साथ। कैसे? रोथे घलो, गाथे घलो, अउ बोलथे घलो। तीन काम, एक झन तीन काम, रोवई, गवई, बोलई। अउ ए नहीं, दू घर में होथे, एक तो मरनी वाले घर में, एक तो बिदा होथे ते घर में, अउ बराबर रोवई। त नारी मन के एक ठन रोए प्रवृत्ति मैं देखे हूँ। हमर पड़ोसी घर एक महीना पहले एक झन सियनहिन दाई खतम होइस, ओकर उमर लगभग 85-90 के आसपास उमर रहिस हे। अउ डोकरी खतम होइस, सांझ कन खतम होइस होगा, अउ लगभग 6 बजे असन खतम होइस। घर वाले मन कथे, "सांझ मुंधियार हो गे, अब रात भर कइसनो करके रखबो, अउ रात भर रखे के बाद बिहनिया कन बिल्कुल जाबो, शमशान में जला वाला करबो, तब तक सगा मन ला संकेत दे दो, सब झन ला बता दो," कहिके। सब झन के मालूम हो गे, गांव भर में हाका पर गे, फलाने सियनहिन रेंग दिस कहिके। त घर वाले मन रोवत रहे, त 1 घंटा रोबे, डोकरी बर कतका रोबे? ओतका रो सकथे, डोकरी ढाकरी बर का? जवान आदमी बर दिन भर रोबे, समझ आथे। डोकरी ढाकरी दाई बर 1 घंटा के रोवई, 1 घंटा के रोवई, जीव जंजाल, भारी खतरनाक रोवई। त रोवत रहे ना, त वो रोए त बड़ा जोरदार रोए। नारी मन के प्रवृत्ति बड़ा जोरदार अच्छा है। कैसे? ओमन रोथे ना, त सगा मन आथे नहीं, त बड़े जोर से रोथे। सगा मन वापस जाथे ना, मतलब मनखे देखही नहीं, तन बने बम फाट होथे, मनखे देखही तहने ऐसे करथे, फेर सगाई तहने फेर बम फाट। त मैं हा कपड़ा ओढ़ाय गेंव गा, सियनहिन ला, मजेदार घटना। मैं कपड़ा ओढ़ाय गेंव, कपड़ा ओढ़ाय सियनहिन के शरीर में, ओढ़ाय तहने दरवाजा तीर में कन खड़े रहेंव गा, 2 मिनट चल देख लेथंव कहिके। त ओकर बहू मन रोत रहय, त रोत रहय, त खतरनाक रोत रहय, ओमन रोवत रहय, त मोला हंसी आगे करहर। मैं कठल कठल के हंसों, त वो रोए नहीं, त रोए, कैसे रोए? रोए घलो, गाए घलो, अउ बोले घलो। कैसे? आए नहीं, फेर मैं तुम्हर मन बर बतात हंव। ठीक है, समझना। चालू करिस इसे, अब पैसे धुंकत रहय, अब धुंकत धुंकत चालू करिस गा। ते चल दे सियानी, अब हमर करके बस भात बस कोन खाही हो? अब मौसी आए, फोन लगा दे, पट ले आई, बड़ जान होगे। ते चल दे सियानी, अब पोछा ओछा कोन लगाही हो? अब यादव ल बताबे, वो खाना बनाए बर यही दूसरा की मिठाई दे। चलत हे, ते चल दे सियानी, अब हमन संग कोन गोठियाही हो? अउ टमाटर चटनी बनवाबे, सगा मन उही कही, बस, बस, बन जाही, जा। फेर चलत हे, ते चल दे सियानी, तोर बिना कइसे रहिबो? त तहूँ मर जा, जा। नहीं का? फेर चलत हे, अउ सब्जी बनही नहीं, एक कटोरी फ्रिज में रखवाबे, रोहूँ तहान खाहूँ। वाह रे मनखे, जेकर रोए म ठिकाना नहीं परत हे। दुख नाम के चीज नहीं हे। आदमी जब खतम होथे नहीं, अउ रोए ल जादा, अउ मरे तेकर जादा टेंशन करथे, जानथस, सगा मन ला खवाना हे, नहीं खवाना हे, का साग खवाना हे, का भात खवाना हे, काकर के बनही, काकर के नहीं बनही, सबसे बड़ा टेंशन इही रहिथे। त ये जब ये बिदा करथे, त रोत रोत बिदा करथे, ये रोए वाले बिदा। एक बिदा दिए जाथे, दिए वाले बिदा कहाँ होथे? छट्ठी वाले घर में। कइसे? त सगा मन जतका कन आव, सबो मन से निवेदन, लुगरा धर के आव। आव। सब झन आव। आव। अच्छा, एक बात सही से बताओ, तुमन लुगरा धर के आथो जरूर, जाथो तो लुगरा धर के जाथो। गलत कहाथों? आथे लुगरा धर के, जाथे घलो लुगरा धर के, त तुमन करथो का? देथो त लेगथो। मैं बतात हंव, ये बिचारी मन बेटी ल धराथे, बेटी ल धराथे, बाजू मारथे बोरी, बोरी होगे पैक, जइसने पैक होइस लेकर जाबे, सूट ल धर के भीतरी कुरिया में लेगथे, अउ अंदर में जाए के बाद अल्टी पल्टी, रमसीला के मंटोरा, मंटोरा के रमसीला, ना तो भीतरी में का होथे तेला। काकरो बर कइसनो रहय, लइका के नानी बर एक नंबर लुगरा, चम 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 झिल्ली में पैक, एक कोती ल दे। कि देखो, झिल्ली के निकालही, कहाँ मोर समधिन, अरे छेम बइठे, त दिही त बड़ा खतरनाक, एतिया, फट ले झिल्ली। ये दे, ये धर समधिन के ओकर कंधा में डारही, त ओकर समधिन ह दिमाग वाला हे, ले रहन नहीं देस ओ। वो कही जो हा, ले रहन नहीं देस ओ, अई धर ना, अई रख ना, अई धर ना, अई रख ना। लुगरा टेंशन में हे, मोर धरही त लेगही कहिके। ये टेंशन में, अई धर ना, अई रख ना, त रखइया ल मालूम हे, ये रखइया ला मालूम हे, मैं कतको मना करंव, पर ये मोरे चे। वो जानथे, चार घा बोले म का जाथे, बोल ले, अई धर ना, अई रख, लास्ट में रखी डरथे, देखत हस ओ, समझे, जिसने दे रही तेला, अउ धरे के बाद नहीं, ये 2 मिनट बाद झोरा के भीतरी में चपका के, त नी दिखे कहाँ हे। त कति जान दिखथे, वो जब घर वापस जाही ना, त सुबह के चाय पिए बेरा में से लुगरा ल निकालही, अउ निमार निमार के देखथे अइसे। देखत हस ओ, अउ हल्का वाले दे दे। त 4 किलो के दिही हो, अतरी में पाए मान, सरी खर्चा कोन करथे? लइका के नाना। बस लगाथे कोन? लइका के नाना। गाड़ी लगाथे कोन? लइका के नाना। लुगरा झोंकथे कोन? लइका के नानी। त लइका के नाना बर घलो नवा नवा जींस नहीं देना चाहिए? नहीं दे, जुच्छा छोड़ देथे बिचारा ला। इहाँ नहीं, हमर डहार कहत हंव। फेर काकरो घर कइसनो रहय, लइका के नानी मन 100 रुपया के लुगरा म खुश हे, लइका के नानी मन 100 रुपया के लुगरा म खुश हे, अउ लइका के नाना मन 90 म खुश हे। हाँ? अउ 90 वाले सिरप ल पियत के देरी हे अउ रामायण वाले मन के सोहर गावत के देरी हे। गुड्डू के मौसी आहे, ओकर मौसी नहीं आहे, ओ झटका। अइसे। इहाँ नहीं होथे, होथे मैं देखे हंव। ते अलग-अलग समय अलग-अलग बिदा, दे वाले बिदा। एक बिदा लिए जाथे, भगवान शंकर वो बिदा मांगिस, प्रेम के बिदा। सगा गे हस, घर जात हस, हाथ ला जोड़ ले, दीदी, तुम्हर घर आ रहेन, खाएन पिएन, खुश हो गेन वो, हमरो घर आज जात रहे, दया मया रखे रह। भगवान शंकर बिदा मांगिस, मुनि संग बिदा मांग त्रिपुरारी, चले भवन संग दक्ष कुमारी। साथ में माता सती, लेकिन परिचय देखो, काली की सती मैया बर। चले भवन संग दक्ष कुमारी, साथ में कोन जाथे? दक्ष के बेटी जाथे। अच्छा, जब कथा सुने बर तब जानथस का लिखिस? संग सती जग जननी भवानी, अउ जात तब चले भवन संग दक्ष कुमारी। कितना अंतर हे। मतलब, आइस त शंकर के पत्नी बन के आइस अउ जात त दक्ष के बेटी बन के जात हे। एक चीज ये समझ आथे कि बेटी के बिहाव होए के बाद बहू बन गे, लेकिन बहू ह दोबारा कुंवारी बेटी बन सकथे का? नहीं। लेकिन यहाँ कुंवारी शब्द प्रयोग करे, चले भवन संग दक्ष कुमारी। अच्छा, कुंवारी कथे कोन ला? कुंवारी कोन ला कथे? कुंवारी नहीं जमात हे? जाओ सुतो, जाओ घर जाओ, जाओ। कुंवारी कोन ला कथे? जेकर शादी नहीं हो रहा तेला। अच्छा, शादी हो गे तेला का कथे? बाई। त गांव भर के मन बाई कही। अरे, शादी नहीं होते कुंवारी कथे, शादी हो गे तेला का कथे? नारी। अउ लोग लइका वाले हो गे तेला महतारी, कुंवारी, नारी, महतारी, तीन परिचय एक नारी के। अउ ये तीन परिचय जेन होथे, यहाँ सती मैया बर, लेकिन चले भवन संग दक्ष कुमारी। कोन जात हे? दक्ष के बेटी जात हे। अब ये दक्ष के बेटी जात मतलब पूछे कि जब शंकर के पत्नी त शिव के नारी ना लिख के दक्ष कुमारी काबर लिखिन? तब बताइस, जेन प्रकार ले दक्ष ला अपन प्रजापति होय के घमंड हे, जेन प्रकार ले राजा दक्ष ला अपन दमांद के खुद के पाँव ना परे के घमंड हे, जेन प्रकार ले राजा दक्ष ला ब्रह्म के चार मानस पुत्र में से एक पुत्र होय के घमंड हे, अइसने माता सती ल घलो मोर पति पाँव टीकाकार परे, मतलब एक चीज हे, मोर पति सबले बड़े टीकाकार हे, अतकेच के घमंड हे। एकर सेती बात के साथ ओकर नाम ला जोड़ दे, चले भवन संग दक्ष कुमारी। अउ ये दक्ष के बेटी जरूर हे, संस्कार तो पिता के बरोबर हे, लेकिन नियम ये कहिथे कि जे दिन बेटी ह अपन मइके में रहय, त मइके में रहय, त बाप के, दाई के, भाई के, सबके संस्कार ओकर जीवन में रहय, चलथे। लेकिन जे दिन एक बेटी बहू बन के दूसरा घर चले जाय, ससुरार चले जाय, त ससुरार जाय के बाद तोर सास, ससुर, पति, देवर, सबके अनुशासन में चले लगथे। अउ जे ओकरे अनुशासन में चलथे, ते घर ह टिकथे। अउ जे दिन वो अपन अनुशासन ला छोड़ देथे, अच्छा अच्छा खासा घर ह बिखर जाथे। बनाना बिगाड़ना तुम्हर ऊपर हे, तुम बनाहू अउ नहीं बनाहू, मोला कोई मतलब नहीं। समझा सकत हव, बोल सकत हव, काबर इहाँ एक सती मैया शंका होइस, अउ शंका के चलते बड़े जन घर ह टूट गे। जब देवी देवता संग घर ह टूट सकथे, हमन तो मनखे हन दाई हो, ये शंका समाधान करे के लेके। काकरो जीवन में अगर शंका आ जाए तो समाधान कर लेना। माता मन से निवेदन, कुछ चीज सीख लेना। जब भी हमन बड़ा बड़ा पर टेंशन लेथन, कभू कभू हमर घर अपन नजर जी धरथे, लइका लोग मन मुड़ी काना पर पिरात काम ये, सुबह कन तो पहाती उठथो ना, दोष टोना टोटका, कोई प्रकार के विघ्न तोर घर में नहीं आए। चीज, जब तुमन रंधनी कुरिया में खाना बनाथो, तो खाना बनाथो तो अकेला बनाए करो। घर में अगर कोई नारी तुमन रहना ते आ सकथे, जा सकथे, बाहर के नारी ला घर के रंधनी कुरिया में मत खुसेरे करो। हमर आदत हे, तुरंत ढकनी खोल के, ये मुंगा पर एक साग देखाथा, तब मत देखा। रांड रेस, रांड रेस, काबर एक घर में एक लक्ष्मी फबथे, एक घर में एक अन्नपूर्णा फबथे, लेकिन अबड़ अकन अगर कुरिया में खुसर जाए, ओकर घर में दरिद्रता आथे, त ए चीज ला संभाल के रखना। तीसरा चीज, माता मन से निवेदन, विशेषकर पुण्य पाना हे, कहीं कहीं जो ते रामायण मत सुन, कोई दिक्कत नहीं, पर हाँ, एक काम कर, तोर दुआरी कोनो मांगे ला हे, एक ठो वहाँ चौरी सही, 1 रुपया सिक्के सही दान कर, नहीं झोंका दे भगाओ, कोई दिक्कत नहीं, लेकिन ते अपन घर ले अपन दान के स्वरूप निकाल, ये जीवन के पुण्य हे, आपका पुण्य कर लेना, जीवन सफल। बोल सियापति रामचंद्र की जय। चलो ले भैया, आखिरी बार बता दे भाई, भजन और आरती कर। स्वर्गीय श्री समयलाल साहू जी बुड़सी, आपके स्मृति में साहू परिवार की ओर से 20 रुपया गुप्त दान, करंजा भिलाई से 100 रुपया, नमन निर्मलकर जी निकुम 100 रुपया, चेतन दास साहू जी आपकी ओर से भी 100 रुपया प्रेम मया दुलार, बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। बोल सियापति रामचंद्र। बोल रामचंद्र की जय। गुन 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 मन भोरा, गाड़ी भूत गाना, गाड़ी भूत गाना। सुन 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 मोरे संगी, भक्ति में मन लगा, भक्ति में मन लगा। सिया राम।